हाँ, तो देखा संगवारी, मैं इतना सारा पौधा लेके आऊँ। हमें बहुत पौधा देख के मोर पति देव टेंशन में आ गए, जैसे इतना सारा पौधा काय करी है करके। चलो, इसको अंदर रखते हैं। चलो, चलो, चल बेटू, उठा, उठा बेटा, उठा। रुक जाओ जी, रुक जाओ जी, 1 मिनट के सुबह फोटो लेगा। ले बेटा, अभी हमन पौधा ला निकाल के घर के अंदर रखने वाला है ना, और मोर मदद करने वाला है मोर बेटू है, ये देखो। तो चलो, पहले फटाफट से हम पूरा पौधा ला अंदर में रख देथन, ओकर बाद आप मन ला दिखाबो। संगवारी हो, मैं एला अभी बाहर निकाल के रख ले हूँ, और एला बहुत जल्दी से मैं पूरा गमला मन में लगाने वाला हूँ। अभी तो मैं एला ऐसे ही लाइन से, देखो, देखो, कितना मस्त लगत हे, एकदम मन खुश हो गए पौधा मन ला देख के। और ये तो मोर पहली वाले हरे, जो मैं ला के रखे हूँ अभी 2 दिन पहली। देखो, तो चलो, मैं आप मन सन में मिलथों अपन नेक्स्ट ब्लॉग के साथ में, जब मैं बनाहूँ एक जो फ्लावर है, ते मन ला के पौधा मन ला जो है दूसरा पॉट में, गमला मन में मैं शिफ्ट करहूँ, तब बनाहूँ। तो फिर आप मन सन में मैं हा मिलथों नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।